नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। पुनप्पुनं चैव वपन्ति बीजं, पुनप्पुनं वस्सति देवराजा, पुनप्पुनं खेत्तं कसन्ति कस्सका, पुनप्पुनं धान्यमुपेति रत्थं ति। झी श्रद्धालु उपासक उपासिकापिं, आः थ्व समय धर्मोपदेश न्यनेगु समय जूगु कारणं यानाः सकलें शान्त जुयाः थथःगु थासय् फ्यतुना बिज्याहुँ। विशेषं थौं झी पुन्हि जुल। थौंया पुन्हि छु पुन्हि? माघ पुन्हि जुल। थौं माघ पुन्हि खुन्हु झी सकल उपासक उपासिकापिं बिहारय् वयाः बुद्ध पुजा यानाः शील कयाः उपदेश न्यनी धकाः मतिइ तयाः थन मुनाच्वनागु जुल। आः बिस्तार बिस्तारं चिकुला नं सिधयाः वनाच्वंगु जुल। चिकु नं कम जुयाः वनाच्वंगु दु। अय्‌जुयाः बिस्तार बिस्तारं झी बिहारय् नं उपासक उपासिकापिं भति भति जुयाः वृद्धि नं जुयाः वयाच्वंगु जुल। थौं जातक कथा नं बाखं मकंसे थौं चाहिँ संयुक्त निकायय् च्वंगु छगू उदय सूत्रया आधार कयाः चाहिँ झी उपासक उपासिकापिन्त उपदेश यायेत सनाच्वनागु खः। न्हाचःगु कनागु पालि गाथा खः। थ्व उदय सूत्र धकाः धइगु सूत्रय् उल्लेख जुयाच्वंगु पति गाथा खः। थुगु सूत्रलि झीसं छाय् पुण्य धर्म हानं हानं यायेमाः धइगु कारणयात कयाः भगवान बुद्धं आज्ञा जुयाः बिज्याःगु पति सूत्र। छन्हु वसपोल भगवान बुद्ध सुथं न्हापनं महाकरुणा समापत्ति ध्यानं स्वया बिज्याःगु अवस्थाय् छम्ह उदय धकाः धाइम्ह ब्राह्मणयात खंका बिज्यात। अले थ्व उदय ब्राह्मण धकाः धाइम्ह गज्याःम्ह ले धकाः धायेबलय् दान यायेगुलिइ उलि लगे मजूम्ह जुल, धर्मकर्म यायेगुलिइ उलि लगे मजूम्ह जुल। अथें तुं बुँज्या यानाः थःगु जीविका यानाच्वंम्ह छम्ह ब्राह्मण। व ब्राह्मणयात खंकाः वसपोल भगवान बुद्धं थ्व ब्राह्मणयात सत्मार्गय् हये फइ धइगु कारण सीका बिज्यात। अथे सीका बिज्यानाः वसपोल भगवान बुद्ध सुथं न्हापनं पात्र चीवर ज्वनाः भिक्षाटनया लागि व उदय ब्राह्मण च्वनाच्वंगु छेँय् बिज्याःगु जुयाच्वन। अले उदय ब्राह्मणं सुथय् न्हापनं थः नयेत धकाः भोजन तयार यानाः ठिक्क जुयाच्वंगु जुयाच्वन। अथे भोजन नये धकाः तयार यानाच्वंगु अवस्थाय् थःगु लुखाय्, छेँय् लुखाय् चाहिँ वसपोल भगवान बुद्ध भिक्षाटनया लागि बिज्यात। थःगु छेँय् भिक्षाटनया लागि बिज्याःम्ह भगवान बुद्धयात उदय ब्राह्मणं खनाः थःगु लुखाय्, छेँय् लुखाय् थ्यंक वये धुंकूम्ह श्रमण गौतमयात अथें छ्वयेगु बांलाइ मखु, न्ह्याःसां छु आः तयार यानातयागु थ्व भोजन बिया छ्वये माली धकाः उदय ब्राह्मणं थःत थुयातःगु पति भोजन चाहिँ भगवान बुद्धया पात्रय् प्वंकाबिल। अथे प्वंकाबीगु श्रद्धापूर्वकं ब्यूगु मखु जुयाच्वन। थःगु छेँ लुखाय् वये धुंकूम्ह जूगु कारणं यानाः जक भिक्षाया लागि वये धुंकूम्ह जुयाः सितिकं अथें छ्वये मज्यू धकाः भतिचा भिक्षाटन तया बिज्याःगु जुयाच्वन। अनं लिपा वसपोल भगवान बुद्ध थःत प्राप्त जूगु भिक्षा कयाः भगवान बुद्ध बिहारय् तुं लिहां बिज्यात। दोस्रो दिं खुन्हु नं उदय ब्राह्मणया थःत नयेत धकाः भोजन तयार यानाच्वंगु बखतय् दोस्रो दिं खुन्हु नं वसपोल भगवान बुद्ध व हे छेँय्, उदय ब्राह्मणया छेँय् हे भिक्षाटनया लागि बिज्यात। दोस्रो दिं खुन्हु नं उदय ब्राह्मणं नं थःत गु थुयातःगु भोजन खः, व भगवान बुद्धया पात्रय् प्वंकाबिल। अनं लिपा तेस्रो दिं खुन्हु नं भगवान बुद्ध व हे उदय ब्राह्मणया छेँय् भिक्षाटनया लागि बिज्यात। तेस्रो दिन खुन्हु नं थःगु छेँ लुखाय् वये धुंकूम्ह जुयाः भगवान बुद्धयात उदय ब्राह्मणं भिक्षाटन बिल। तर म्यूगु अवस्थाय् उदय ब्राह्मणया मनय् च्वंगु खँ म्हुतुं पिहां वल। उदय ब्राह्मणं श्रद्धापूर्वकं भिक्षाटन मब्यूगु जुयाच्वन, ब्यूगु मखुगु जुयाच्वन। थःगु छेँ लुखाय् वये धुंकूम्ह श्रमण गौतमयात भिक्षाटन मबिल धकाः धाःसा मेपिन्सं छुं धाइ ला, गिजय् याइ ला, ला? थःगु छेँ लुखाय् वःम्ह श्रमणयात भिक्षा छकू हे मब्यूम्ह गय् वःम्ह धकाः ब्वःबी ला धकाः अथे मतिइ तयाः जक ब्यूगु जुयाच्वन। तेस्रो दिन खुन्हु नं भगवान बुद्ध भिक्षाटन वःगु अवस्थाय् उदय ब्राह्मणं भिक्षा प्वंका बिल। प्वंका बी नाप नापं थःगु मनय् च्वंगु खँ नं म्हुतुं पिकाल। छु धयाः पिकाल ले धकाः धायेबलय् थ्व श्रमण गौतम धकाः धाइम्ह भोजनया रसय् पलखय् थूम्ह खनी का। जिगु छेँय् च्वंगु खाना साल जुइ, अय्‌जुयाः न्हिं न्हिं जिगु छेँय् हे भिक्षाया लागि वयाच्वन धकाः भोजनया रसय् भुले जुल धकाः, भुले जूम्ह धकाः चाहिँ उदय ब्राह्मणं म्हुतुं भगवान बुद्धयात धाःगु जुयाच्वन। अथे धाःगु अवस्थाय् अले वसपोल भगवान बुद्धं व उदय ब्राह्मणयात न्हाचः धाइगु गाथा द्वारा 16 प्रकारयागु हानं हानं याये माःगु कार्यत 16 प्रकारयागु दु धकाः भगवान बुद्धं पुनःपुनः चैव वपन्ति बीजं, पुनःपुनः वस्सति देवराजा, पुनःपुनः खेत्तं कसन्ति कस्सका, पुनःपुनः धन्यमुपेति रत्थं धकाः थुकथं भगवान बुद्धं गाथा द्वारा उदय ब्राह्मणयात उपदेश यानाबिज्यात। हे ब्राह्मण, छं म्हिगः नं दान बिल, म्हिगः नं दान बिल, थौं नं दान बिल। थौं दान ब्यूगु अवस्थाय् छंगु म्हुतुं श्रमण गौतम धकाः धाइम्ह रसय् भुले जूम्ह खनी, रसलि लोभ दुम्ह खनी धकाः छं धाल। तर जि थ्व भिक्षाटन वयाच्वनागु रसरंगय् भुले जुयाः मखु धकाः धयाबिज्याना। अले वसपोल भगवान बुद्धं धयाबिज्यात कि थ्व संसारय् 16 प्रकारयागु चिज हानं हानं याये माःगु, हानं हानं जुइगु कार्य रूपय् भगवान बुद्धं कनाबिज्यात। न्हापांगु कारण छु ले धकाः धायेबलय् पुनः पुनः चैव वपन्ति बीजं। आः थ्व उदय ब्राह्मण धकाः धाइम्ह किसान जूगु कारणं यानाः, बुँ ज्या याइम्ह जूगु कारणं यानाः भगवान बुद्धं अकय्‌त ल्वय्‌क हे कनाबिज्याःगु। पुनः पुनः चैव वपन्ति बीजं। हानं हानं छु जुइ ले धकाः धायेबलय् बुँइ पुसा पी हं, पुसा पीमाः हं। माः कि म्वाः? बुँइ पुसा मपीलानि छु जुइ ले? हँ? पुसा मपीलानि कि नयेगु दइ मखु का ला। पुसा पीगु कारणं यानाः हे झीत नयेगु पति प्राप्त जुयाच्वनीगु। अय्‌जुयाः बुँइ धकाः धाइगु खालि यानातलानि छु जुइ? नयेगु दइ मखु, त्वनेगु दइ मखु। अय्‌जुयाः झीपिं मनूपिं म्वाये खनी मखु का। अय्‌जुयाः किसानत झीत माःगु। पुनः पुनः चैव वपन्ति बीजं। किसानतय्‌सं छु याइ ले? बुँइ बरोबर छु याइ ले? बुँइ पुसा पीना जुइ हं। आः समय अनुसारं पुसा पी का ला। वा वइगु टाइमय् जुलानि कि वा पी का। अनं सिधये धुंकलानि कि छ्व पी, आलु पी, तरकारीत पी ला। थुकथं बुँइ किसानतय्‌सं छु यानाच्वनी ले? छकः जक पुसा पियाः रोके मजूसे बारम्बार ला हानं हानं छु यानाच्वनी ले? बुँइ पुसा पिनाच्वनी। अथे पुसा पिनाच्वनीगु अवस्थाय् पुनः पुनः वस्सति देवराजा। वा धकाः धाइगु नं आकाशं वइगु वा का ला। वा धकाः धाइगु नं हानं हानं वा वयाच्वनी हं। वर्षाया समयलय् छकः जक वा वयाः रोके जुइ ला? जुइ मखु ला। वर्षाया समय जुलानि कि वा धकाः धाइगु हानं हानं वयाच्वनी। छकः रोके जुइ, हानं वइ, हानं रोके जुइ, हानं वइ, हानं रोके जुइ। थुकथं वा वयाः छु जुइ ले? झीत माःगु लः नं प्राप्त जुयाच्वनी। बुँइत ला पुसायात माःगु लः नं प्राप्त जुयाः पुसा बिस्तारं सया वइगु ला। थुकथं हानं हानं वा नं वयाच्वनी हं। वा छकः जक वयाः रोके जुलानि छु जुइ ले? झीत त्वनेत लः नं दइ मखु, खुसि नं सुके जुया वनी, पुखू नं सुके जुया वनी, अथे जुल कि म्वाये खनी मखु का। अय्‌जुया वा धकाः धइगु नं हानं हानं वये माः। ऋतु परिवर्तन जुइबलय् नं, वर्षा ऋतु वइबलय् वा वइ, अले हानं चिकुला वइ, हानं तान वइ, अले हानं वा वइ। थुकथं वा वइगु नं जुयाच्वनी। व थें तुं पुनःपुनः खेत्तं कस्सन्ति कस्सका। अले किसानतय्‌सं छु याइ ले? बरोबर हानं हानं बुँइ वनाः बुँ ज्या यानाच्वनी हं। खेत्तं कस्सन्ति धकाः बुँ खनेगु ज्या याइ हं। किसानतय्‌सं छकः छकः यानाः रोके जुइ ला? जुइ मखु। थःगु जीविका यायेगु लागि ला किसानतय् छु याइ ले? बुँइ वनी, बँ पाली, अले पुसा पी, व तःमा जुइ धुंकाः व हानं ल्ययाः हानं मेगु पुसा पी, हानं अकिया लागि बुँ पाली, थुकथं बुँइ वनाः हानं हानं किसानतय्‌सं चाहिँ बुँ पाला च्वनी हं। थथे बुँइ पालीगु कारणं यानाः, बुँइ पुसा पीगु कारणं यानाः, बरोबर वा वइगु कारणं यानाः छु जुइ ले? पुनः पुनः धन्यमुपेति रत्थं। हानं हानं छु जुइ ले? थ्व राष्ट्र धान्य परिपूर्ण जुइ धकाः धाःगु। झीसं बुँइ बरोबर पुसा पीगु कारणं यानाः, बरोबर वा वइगु कारणं यानाः फलत सयाच्वनी, वात, वा छ्व अयो सयाच्वनी। अयो सइगु कारणं यानाः छु जुइ ले? राष्ट्रयात नं, देशयात नं समृद्ध यानाबी हं। छकः जक समृद्ध यानाबी मखु नि ला। हानं हानं देशयात मनूतय्, देशय् च्वंपिं जनतातय्‌त, मनूतय्‌त नयेत गाक्क, देशयात समृद्ध जुइगु कथं देशयात धनधान्य समृद्ध यानाच्वनी हं। अनं लिपा हानं वसपोल भगवान बुद्धं कनाबिज्यात, पुनः पुनः याचका याचन्ति हं। पुनः पुनः याचका याचन्ति धकाः धाःगु छु ले धकाः धायेबलय् फ्वनाः नइपिन्सं छकः जक फ्वनाः का आः थ्व जीवनभरत गात धकाः च्वनी ला? च्वनी मखु। इपिं धकाः धाइपिं न्ह्याबलें न्ह्याबलें फ्वनाः नयेमाःपिं जूगु कारणं यानाः छकः जक मफ्वंसे हानं हानं फ्वनाः नयाच्वनी हं। अनं लिपा अथे फ्वनाच्वनीगु कारणं यानाः पुनः पुनः दानपति ददन्ति। याचकतय्‌सं, फ्वगिंतय्‌सं, नये मखंपिन्सं, गरिबपिन्सं अथे फ्वनाच्वनी। अले दानपतिपिन्सं नं हानं हानं दान बियाच्वनी। का थौं छकः दान बी धुन, आः म्वाःल थुइत दान बी मखुत धकाः धाइ मखु हं दानपतितय्‌सं। लोभीतय्‌सं जूसा जक छकः जक बी, लिपा बी मखु का ला। तर दानपतितय्‌सं छु याइ ले धकाः धायेबलय् ग्वःकः ग्वःकः फ्वं वल, वःकः वःकः हे दान बियाच्वनी। हानं हानं दान बियाच्वनी हं। पुनः पुनः दानं ददित्वा। दानपतिं थथे हानं हानं दान बीगु कारणं यानाः छु जुइ ले? पुनः पुनः सग्गमुपेति ठानं। थथे दान बीगु कारणं यानाः व दानपति हानं हानं छु जुइ ले? स्वर्गय् उत्पन्न जुयाच्वनी हं, भिंगु थासय् जन्म कयाच्वनी हं, भिंथाय् जन्म काः वनाच्वनी हं। धाःगु थुगु ला फ्वगिंतय्‌सं छकः जक फ्वनाः रुके जुइ मखु, इपिं हानं हानं फ्वना जुयाच्वनी। दानपतितय्‌सं नं छकः जक दान बियाः रुके जुइ मखु, हानं हानं दान बियाच्वनी। अथे हानं हानं दान बीगु कारणं यानाः इपिं हानं हानं स्वर्गय् जन्म जू वनाच्वनी हं। व थें तुं पुनः पुनः क्षीरानिका दुहन्ति। सातय्‌सं नं छकः जक दुरु बी ला? बी? आः झी थौंकन्हय् किसानत कम जुयावने धुंकूगु का झी। झीगु थाय् विकास जुयावःगु कारणं यानाः बुँ मदयावने धुंकल, बुँ दुकं मियाः छेँ दने धुंकल हला। अय्‌जुयाः बुँ ज्या यायेगुलिइ उलि झीगु मन मवने धुंकल का। अय्‌जूगु कारणं यानाः झीसं मसियावनीगु का। सातय्‌सं छकः जक दुरु बियाः रुके मजूसे सातय्‌सं छु यानाच्वनी ले? हानं हानं दुरु बियाच्वनी हं। अले छु याइ ले? पुनः पुनः वत्सो उपेति मातरं। अथे सातय्‌सं दुरु बियाच्वनीगु कारणं यानाः सातय्‌गु मचातय्‌सं हानं हानं छु याइ ले, थः मां जुयाच्वंम्ह साथय् वनाः दुरु त्वं वनाच्वनी। साथय्सं दुरु बीगु कारणं यानाः, हानं हानं दुरु बीगु कारणं यानाः नं झी मनूतय् नं दुरुत नं खनाच्वंगु जुल, दुरुया प्रकारत नये खनाच्वंगु जुल। थुकथं साथय्सं हानं हानं दुरु बियाच्वनी थें तुं साथय्गु मस्तय्सं नं थः मांयागु दुरु हानं हानं त्वनाच्वनी। अथे दुरु त्वनीगु कारणं यानाः पुनः पुनः कीलमति फन्दति च। साथय् छु जुइ ले, क्लान्त जुइगु ला, दनाच्वनीगु कारणं यानाः थाकुइगु जुयाच्वनी। हानं हानं जुइ, छकः जक जुइ मखु का ला। दुरु बरोबर बीगु कारणं यानाः, दुरु बरोबर साथय् मस्तय्सं त्वनीगु कारणं यानाः साथय्त थाकुइगु छकः जक जुइ मखु, हानं हानं थाकुइगु जुयाच्वनी। तर अय्सां नं सात रोके जुइ मखु। व थें तुं पुनः पुनः गब्भमुपेति मन्दो। थुकथं मूर्खत छु जुयाच्वनी ले धकाः धायेबलय् हानं हानं गर्भय् दुहां वनाच्वनी हं। गर्भय् वनाच्वनी हं। गर्भय् वनाच्वनीगु धकाः धायेगु सिना वनाः हानं जन्म काः वनाच्वनी धकाः धाःगु। अनं लिपा पुनः पुनः जायति मियति च। अले अथे गर्भय् जन्म काये धुंकाः हानं हानं जन्म जुयाच्वनी, हानं हानं सिनाच्वनी हं। जुइ कि मजुइ? झीपिं थ्व संसारय् चाःहिलाच्वनु धकाः धाःगु थ्व हे का ला। हानं हानं जन्म काइ, हानं हानं सी। हानं हानं जन्म काइ, हानं हानं सी। थुकियात हे पुनः पुनः जायति मियति च धकाः धाःगु। हानं हानं जन्म काइ, गर्भय् वनाः हानं जन्म काइ, हानं तर्गः जुयाः सिनावनी, हानं गर्भय् वनी, हानं जन्म काइ, हानं सिनावनी। थुकथं झीपिं जन्म काइ, सिनावनी हं। अनं लिपा पुनः पुनः सिवथिकं हरन्ति। पुनः पुनः सिवथिकं हरन्ति धकाः धाःगु हानं हानं छु जुयाच्वनी ले धकाः धायेबलय् थ्व संसार चक्रय् झीपिं चाःहिलाच्वनी हं। अले मग्गं च लद्धा अपुनब्भवाय, मग्गं च लद्धा अपुनब्भवाय धकाः धाःगु हानं हानं जन्म कायेमाःगु धकाः धाइगु, थ्व पुनर्जन्म कायेमाःगु धकाः धाइगु मार्ग प्राप्त याना काये धुंकूपिन्सं मदय्का छ्वइ हं। मार्गफल लाभ याना काये धुंकूपिं अरहन्तपिन्सं छु याइ ले, निर्वाणय् थ्यने धुंकूपिन्सं थ्व हानं हानं जन्म कायेमाःगु, पुनर्जन्म कायेमाःगुयात मदय्का छ्वइ। न पुनः पुनः जायति भूरिपञ्ञो। थथे अरहन्त जुइ धुंकूपिं हानं थ्व लोकय् हानं हानं जन्म काइ मखुत धकाः वसपोल भगवान बुद्धं थुगु प्रकारं 16 प्रकारयागु कार्यत, हानं हानं जुइगु पति कार्यत भगवान बुद्धं थ्व उदय धकाः धाइम्ह ब्राह्मणयात कना बिज्याःगु। अथे कना बिज्याःबलय् व उदय ब्राह्मण छु जुल ले, तसकं हे मन प्रसन्न जुल। मन प्रसन्न जुयाः भगवान बुद्धयात बिन्ति यानाः धयाबिज्यात कि, भगवान शास्ता, धन्य भगवान शास्ता, छपिन्सं जितः गथे मिखां मखंम्हय्सित छु जुयाः ले मिखा दान बी थें तुं, पलतय् यानातःगु पता ख्वले याना बी थें तुं, ला, ख्याउँगु च्वंथाय् मत च्याका बी थें तुं, मत च्याकेबलय् छु जुइ ले, मिखा दुपिन्सं रूप खनी थें तुं हे छपिन्सं जितः थ्व उपदेश यानाः जितः धर्मया खँ कनाः जितः ज्ञान बिया बिज्यात। आःनिसें जि छपिनिगु शरणय् वनाच्वंम्ह उपासक जुल धकाः उदय ब्राह्मणं चाहिँ भगवान बुद्धया शरणय्, धर्मया शरणय्, संघया शरणय् वःम्ह उपासक जुयाः जीवनभरि दानादि पुण्यकर्म याना वन धकाः धाइगु कारण थ्व उदय सूत्रलय् उल्लेख जुयाच्वंगु। थ्व हे धर्म कारणयात कयाः झीसं छाय् न्ह्यागु नं कार्य हानं हानं यायेमाःगु धइगु झीसं थुइका कायेमाः। दान धर्म धकाः धइगु झीसं छकः जक रोके याना मगाः का। ध्यान भावना यायेगु धकाः धइगु नं छकः जक याना नं मगाः का। शील पालन यायेगु धकाः धइगु नं छकः जक याना मगाः। न्ह्यागु नं चिज झीसं हानं हानं यानाच्वनेमाःगु छाय् ले धकाः धायेबलय् थःगु सुखया लागि खः। आः झी आः छेँय् आः बुँज्याया पति मदया वंसां नं आः थथःगु क्षमता अनुसारं, शिल्प अनुसारं विभिन्न प्रकारया ज्या यानाच्वनागु दु नि। गुलिंसियां सिँया ज्या याइ, गुलिंसियां धलानया ज्या याइ, गुलिं अफिसय् वनी, गुलिं विभिन्न प्रकारं थःम्हेस्यां सय्‌का सीकातःगु शिल्प अनुसारं ज्या यानाच्वनी। अथे ज्या यानाच्वनीगु अवस्थाय् छन्हु वन गात, आः जीवनभरयात म्वाःल धकाः झीपिं च्वनाच्वनी मखु। ला, छन्हु बिते जुइ, निन्हु बिते जुइ, अथे बिते जूलिसे, दिन बिते जुयावंलिसे झीपिं छु यानाच्वनी ले? हानं हानं झीपिं ज्याय् वनाः धन सम्पत्ति कमय् यायेगुली लगय् जुयाच्वनी। अथे हानं हानं ज्या याइगु कारणं यानाः छु जुयाच्वनी ले? छेँय् झी नयेत त्वनेत ला परिवार पालन पोषण यायेत माःगु सम्पत्तित प्राप्त जुयाच्वनी। अथे हे यानातुं हे पुण्य कर्म यायेबलय् नं छकः छकः यानाः रुके मजूसे हानं हानं यानाच्वनेमाः। आः थ्व हे उदय सूत्रलय् कनातःगु ला, पुनः पुनः याचका याचन्ति, पुनः पुनः दानपति ददन्ति धकाः धाःगु कारणयात झीसं बरोबर थुइकेमाः। झी जीवनय् विभिन्न प्रकारं पुण्य यायेगु अवसर झीत प्राप्त जुयाच्वनी, पुण्य याये मालाच्वनी। अथे पुण्य यायेगु अवस्थाय् छकः जक पुण्य यानाः रुके मजूसे ला, बरोबर हानं हानं पुण्य कर्म यानाच्वन धकाः धाःसा जुइ ले, झीपिं हानं हानं भिंथाय् बांलाथाय् जन्म काः वनेत उपकार जुयाच्वनी। अथें तुं हानं हानं पुण्य कर्म याइगु कारणं यानाः छु जुइ ले, व पुण्य वृद्धि जुया वनाः झीत निर्वाणय् थ्यंकः वनेत तक नं, निर्वाण लाभ याना कायेत तक नं उपकार जुयाच्वनीगु जुयाच्वन। दुर्गतिं मुक्त जुइत नं, दुर्गति जन्म काये म्वालेत नं झीत उपकार जुयाच्वनीगु कारणं यानाः भांबुद्धं दान धर्म धकाः धयागु नं, भिंगु ज्या धकाः धयागु नं हानं हानं यानाच्वनेमाः, बरोबर यानाच्वनेमाः धकाः कना बिज्याःगु। थुकथं झीसं शील पालन यायेगु, ध्यान भावना यायेगु, दान धर्म यायेगु ला, विभिन्न प्रकारं झीसं कुशल कर्म यायेगु आदि ज्यात झीसं छकः जक यानाः रुके मजूसे हानं हानं यानाच्वनीगु अवस्थाय् छु जुइ ले, झीगु जीवनय् नं सुख शान्ति दयाच्वनी, झीगु जीवन बांलाना वनाच्वनी, निर्वाणय् थ्यंकः वनेत नं उपकार जुयाच्वनी। शील पालन यायेगु धकाः धयागु नं, दान, शील, भावना धकाः धयागु थुपिं त्रिविध पुण्य कर्मत झीसं हानं हानं यानाच्वन, बरोबर यानाच्वन धकाः धाःसा भिंथाय् बांलाथाय् फसा झीपिं मार्गफल लाभ याना काये फत धकाः धाःसा दुर्गति जन्म हे काये म्वालीगु जुल। मार्गफल लाभ याना काये मफुत धकाः धाःसां नं झीपिं दुर्गति जन्म काये माली मखु का। दुर्गति जन्म काये म्वाल धकाः धाःसा सुख कि दुःख ले? सुख नि ला। दुर्गति जन्म काये म्वाःगु हे सुख का। अय्‌जुयाः फयांफतले झीपिं मार्गफल लाभ याना कायेत भांबुद्धं धयाबिज्याःगु थुपिं पुनः पुनः गाथात झीसं बरोबर चाय्‌काच्वनेमाः। मार्गफल लाभ याना काये, दुर्गति जन्म काये मयः धकाः धयागु खःसा शीलयात झीसं बरोबर हानं हानं पालन यानाच्वनेमाः। अथें तुं ध्यान भावना नं झीसं बरोबर यानाच्वनेमाः। अले दानादि कुशल कर्म, पुण्य कर्म नं झीसं बरोबर यानाच्वनेमाः, हानं हानं यानाच्वनेमाः। थुकथं झीसं बरोबर यानाच्वन धकाः धाःसा झीगु जीवनय् सुख शान्ति नं लाभ जुइ, दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाण ज्ञान नं लाभ याना कायेत उपकार जुइगु जुयाः वसपोल भांबुद्धं थुगु उदय सूत्रलय् उदय ब्राह्मणयात गथे धर्मया मिखा चाय्‌का ब्यू थें तुं झीसं नं थःगु जीवनय् धर्मया मिखा चाय्‌काः ज्ञानया मिखां झीसं भांबुद्धं कनाबिज्याःगु सद्धर्मयात सीका थुइका वने फयेमा। भिंगु मार्गय्, सत्मार्गय् झीपिं न्ह्याः वनाः पलाः छियाः भांबुद्धं कनाबिज्याःगु निर्वाण ज्ञान तक नं लाभ याना काये फुपिं जुइमा धइगु कामना यानाः धर्मदेशना थनं तुं क्वचाय्‌का छ्वये।